आज हमरे पढ़े जाती बिंदुलिया रानी अंगला अंगना कर अगला चैप्टर है के। ये के नया वाला अंगना इकर में और के पढ़े के बिंदुलिया रानी, चोचा चरे, छोटकी रानी, तो रानी रानी, बिलपैत रानी, बालमैत रानी, बहुत कहानी है, सब में रानी है। आजकल नागपुरी में भी एगो गीत निकले रानी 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 करके, वही वाला रानी मने है कई मने। हाँ, ढेरे रानी है, ओकरो में ढेर गाना, पूरा गाना में रानी रानी है, यो रानी रानी है। ध्यान दो, अब एक ठो राजा रहे, उकर रानी कर नाम रहे बिंदुलिया। एगो राजा रहे, उकर एगो रानी रहे और उकर नाम रहे का बिंदुलिया। राजा और रानी बिंदुलिया में अनैत प्रेम भाव रहे। राजा और रानी में अनैत प्रेम। नागपुरी में नीचे वाला नहीं लागेला, जैसे पत्र लिखिला नाक हिंदी में का लिखल जाला पत्र, नागपुरी में का लिखाला पतर, का लिखाला पतर, छत्र छतर, बता रहे ना वर्ण में। राजा और रानी बिंदुलिया में अनैत प्रेम रहे। अनैत मतलब बहुत ज्यादा गाढ़ा, बहुत प्रेम था। उमन नगद से राइज पाइट चलात रहे। उमने नगद से मतलब अच्छे तरीके से, सुव्यवस्थित तरीके से अपना राजपाट को क्या कर रहा था, चला रहा था। एक दिन उमन घरे एक ठो बुढ़िया आइग मांगे आलक। एक दिन का होलक, एगो बुढ़िया उमन कर घरे आलक, का मांगे आइग। और के पता हुई के खूब भी आइग नहीं देवल जाएला, आइग नहीं देवल जाला। रात बेरा के आइग मांगे आए नहीं देवे ना, गांव घर का नियम है। दूध मांगे आवे ना तो नहीं देवे ना, नमक मांगे आवे तबो नहीं देवे, रात हुई जो चूना मांगे जाब तो और नहीं देवे। नियम है के गांव कर से के बताते रहो, गांव घर में रही तो जानत हो। उमन नगर से रात पर चलात रहे। एक दिन उमन घरे एक ठो बुढ़िया आइग मांगे आलक। बिंदुलिया रानी आइग देख कोढ़ी में नखे आइग कह के बहाना कर दिलक। बिंदुलिया रानी रहे, ओकरा कोढ़िया रहे। कहलक बुढ़िया के, गे रानी साहेब, तनिकुन आइग देव तो हमर आइग निझत है, आइग नहीं जलाही, चाहे आइग कर हमके काम है। तो ये जो बिंदुलिया रानी कोढ़ियागिरी में कहलक कि हमर घरे आइग नखे और बहाना बना दिलक। बुढ़िया के आइग नहीं मिलल से खिसा गेलक। बुढ़िया कहलक, रह गे बतातियो तो के आइग हम आइग नहीं दे तो के आइग देबो अब हम। बुढ़िया ई कहते जनी जनी कर बात है के का करब। पुरुष मन ऐसा नहीं हो ना, जैसे सिगरेट पिए ले कोई माचिस मांगे तो फटाक ले दे, ले भाई लाइटर ले ले तो लेके पी, तब टेंशन ले और तो और अपन सिगरेट के जला ले भाई खींच ले, एकरे से जला ले। अरे पुरुष मन में बहुत चीज ईमानदारी कर रहेला, सहभागिता रहेला, जनी मन में ई सब नखे और ओहे ले कहनी बनलक। हाँ नहीं, अगर कहो एक अनजान आदमी का पीछे से भाई, हाँ भाई ले नहीं, धर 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 धर, और सिगरेट पीते रहे वो आदमी लीजिए ना, इसे धरा लीजिए कहीं। और लड़का मन कर खासियत देखो, जने से हवा चलेला, हम सिगरेट नहीं पीले भैया, क्लियर बात हम बता दे, जने से हवा चली होने से हवा चलत रहे, वही बट माचिस के जलावर सिगरेट पी के दिखावे। और घर में कहूँ लाइटर जला तो जलाए नहीं पार में लाइटर। टैलेंट कद्र है, ये कला है जो हम लोग से चला है, लड़का लोग से। हाँ। उमन नगर से राइट पे चलात रहे। एक दिन उमन घरे एगो बुढ़िया आग मांगे अलग। बिंदुलिया रानी आग दे कोढ़ी में नखे आग कर के बहाना कर दिले। बुढ़िया के आग नहीं मिलल से खिसा गेला। उ एगो उगो लिखल है, उगो उगो नहीं होएला, का होएला उ एगो सुधरा लो। अगर मोबाइल में देखती तो कैसे सुधराब, मोबाइल के फोड़ुआए खोबी। हाँ, उ एगो डाइन रहे, का रहे डाइन। हम तो पहला वीडियो एकर से पहले वाला वीडियो में बता ली, लड़का मने मोरा ना तो का बने ना भूत, और लड़की मने डाइन, बिसाही, चुड़ैल, का लटर पटर ढेरे होएला हाँ नहीं। उ एगो का रहे डाइन रहे। अच्छा वीडियो में आवे नहीं कि एगो फुटेज आया भूत वाला, तो देखब ओकरो में लेडीजे रही। अगर कोई आवे नहीं कि उ गांव में भूत देखल गेलक तो हुआ देखब लेडीजे रही, लेडा नहीं रहेला, पुरुष नहीं रहेला कभी भी। हाँ, उ एगो डाइन रहे से चलते खीस कर माने राजा रानी के मरुआ कर सोचल। उ एगो डाइन रहे, अब कहल तो हमके आग नहीं देहिस तो हिनके आग देबो, और उ मन के मरुआ कर उपाय करे लागलक। उ बुढ़िया सांप मन के अपन बस में कर ले रहे। उ सांप मन के डोर धमना अजगर ई मन के सब अपन काम में कर रहे, वश में, वश मतलब अपन कंट्रोल में राख रहे। से चलते अपन सांप मन के बिंदुलिया रानी कर घरे भेजलक। से चलते अपन जे सांप बने रहे उनको बोला कर कहले जा बिंदुलिया रानी कर घर में अटैक करे भेजलक। सांप के बुढ़िया पहले बेस नियर समझाए दे रहे कि जा तो बिंदुलिया रानी के 12 पहर कर नींद दे राखबे और दुल्हा हार के काट राखबे। सांप के का कहलक कि जा तो बिंदुलिया रानी है को 12 पहर कर नींद देबे, एक पहर में 3 घंटा, तो 12 पहर में क्या घंटा, 12 तिया 24, रे दतड़ी मने 12 तिया 36 घड़ा, 36 घंटा, 36 घंटा ओके का करबे नींदवाए दे, समझ में आलक, 36 घंटा को सुता दे। का कहलक जा तो बिंदुलिया रानी के 12 पहर कर नींद दे रखबे, समझ में आलक। एगो घड़ी होएला ने, घड़ी वो 24 मिनट कर होएला। कितना कर होएला? 24 मिनट कर। और 48 मिनट कर एगो लगन होएला। का होएला? 48 मिनट कर लगन होएला। 3 घंटा कर एगो पहर होएला। बात के समझू, जाना थी कि नहीं जाना थी? पहले कर वीडियो में भी हम के बताई है ने। तो बिंदुलिया रानी के 36 घंटा का करबे? सुता देबे और दूल्हा हर के काट रखबे। और दूल्हा के का करबे? काट देबे। कैसे इलाज करवाई? सांप तो सरसराय के बिंदुलिया रानी कर घर पहुंचेलक, पहुंच गेलक और बुढ़िया कर बताल मुताबिक राजा के डैस राखलक और रानी के 12 पहर कर नींद दे रखलक। का करलक? सांप गेलक सरसराते करते और बुढ़िया के बताल मुताबिक रानी का करलक? राजा के डैस राखलक और रानी के 12 पहर कर नींद दे रखलक। पहर सबसे ही बहिने प्रहर। प्रहर होएला हिंदी और पहर होएला हिंदी और वह प्रहर सबसे पहले प्रहरी, जे हर पहर कर रक्षा करेला, ओके का कहल जाला? प्रहरी। बात के समझे थी? ऐसे बनेला, शब्द का निर्माण होएला। राजा के अस्ते अस्ते विष चढ़े लागलक। राजा के अस्ते अस्ते का होलक? विष चढ़लक, चढ़े के लागलक। से पहर राजा को कहे लागलक, से पर राजा गो। ई जे गो शब्द है के नहीं और पंच बरगनिया भाषा में मिली गो शब्द। एगो, दूगो, एटा खाबे, ओटा खाबे कहे ना, है ने? खास करके कोन भाषा वाले? पंच परगनिया भाषा मिले। राजा के अस्ते अस्ते विष चढ़े लागलक। से पर राजा गो कहे लागले, ओहे बेरा राजा साहब कहे लागले, अंगरी के लहरिया गे। का कहले? अंगरी के लहरिया गे बिंदुलिया सुपुलिया चढ़े जाए। का कहते? अंगरी के लहरिया गे बिंदुलिया सुपलिया सुपली चढ़ले रे जाए, अंगना में जरी के बूटी पिसिया पिला रे घोरियो पिला। का कहते है? अंगरी के लहरिया, जे अंगरी में सांप काट है ने, उकर लहर, उकर जलन, उकर विष। अंगरी मतलब गोड़ कर अंगुरी में चाहिए सांप। उकर लहर, उकर विष, उकर जे भी जलन, उ का कहते? बिंदुलिया सुपली चढ़े जाए, सुपली चढ़ले जाए। काहे के सुपली मतलब का? तलवा में आवत है, जलन होवत है। अंगना में जरी के बूटी, अंगना में जरी कर बूटी है, पिसिया पिला रे ओके जा पीस और पिला, घोरियो पिला, पीसा पिला, घोर के पिला। लेकिन बिंदुलिया का है? 24 पहरले का करल है? सुतल है। 12 पहरले का है? सुतल है। ऐसनो जनी मने कोढ़नी या का के उठी आइक देवे नहीं उठलक सेल तो इतना होत है, आइक दे देतलक ले उठतलक नहीं खान। तब बिंदुलिया रानी के तो 12 पहर कर नींद दे रखले, तले क्या के सुनी उ निर्भेद सुतत है। बिंदुलिया रानी के तो कितना पहर कर नींद मिलल है? 12 पहर का। उ निर्भेद तो का के सुनी? उ कुछ नहीं नहीं निर्भेद, निर्भेद मतलब एकदम उतान पतान, उके कुछ पता नखे, कुछ होश हवास नहीं। जब होश हवास नहीं रहे, ओके निर्भेद कहल जाला। निर्भेद सुतल है। निर्भेद सब देख बेर पहले भी आए रहे। रंतु सिंह जब आल है तो उनकर बोहरिया जे रहे के सर निर्भेद निश्चित होय के सुतल रहे, लाइन है। तले ओके कहला है, जैसे उठलक ओकर बोरिया बाल के हटालक ओकर कान जगह से, तब कहला, का के रावरे देखत ही? हड़बड़ा गेलक बूढ़ा। यही नहीं, हाँ, ओहे वाला है के बिंदुलिया रानी के तो 12 पहर कर नींद ही रख ले, तले का के सुनी निर्भेद सुतत है। राजा को लहर कर मारे कहे लागले, राजा के लहर मारत है शरीर में और कहे लागले, सुपली के लहरिया के बिंदुलिया। पहले का रहे? पहले का रहे? अंगरी के लहरिया। अब का होलक? सुपली के, यानी कि तलवा कर लहरिया। का कहते हैं? सुपली के लहरिया के बिंदुलिया ठेहुना चढ़ल रे। जे तलवा कर बीस है, वो कहाँ चढ़त है? ठेहुना। आज से 2 महीना पहले करे वो घटना बता थी। गर्मी का शुरुआत हो रहे, हम और हमर माए कहली कि चल, हमिन के गर्मी लागत है, हमिन बाहरे सुतब। अब बाहरे कहाँ सुतब? तो भूया में सुतब। मच्छरदानी के लगा ली दोनों माए बेटा और एकदम भूया में सुत गेली। सब कहले कि हमिन तो नहीं सुतब, तोरे सुते के सुता। अब हमें निश्चित हो के सुत गेली। रात के का होला कि हमर गोड़ कर कानी उंगरी में, भतकैया गोड़ कर कानी उंगरी में कोनो चावलक। अब चावलक तो हमके बहुत दर्द होलक। हम फटले उठ गेली आ उठली, कहले, माए, देखने कोई चीज तो चावलो। तो माँ कहलक कि अरे, चूहा चुचुंदर कुछ होवी। तब तक हम अपन बोहरिया कहले, देख, कुछ काट लग। तो कहले, सांप उप काटा है का? अब हमके लाग गेलक डर। अब हमार हो गेलक स्थिति गंभीर। अब डर के मारे हमर पसीना छूटे लागलक। अब हम परेशान होली। तब घर में कहली कि हमके कुछ करा, उपाय करा, नहीं तो हमके ऐसा लागत है अब कुछ नहीं हो है, हमके ऐसा लागत है, हमके वैसा लागत है। कल चूहा काटे, चूहा काटे तो का होई? सुई ले, दवाई ले, ठीक हो जाए। हमके ले गेले बगल में देवकमल हॉस्पिटल, हुआ ले गेले। अब ले गेले तो डॉक्टर कहते कि का हुआ बाबू? तो 15 मिनट हो गया है सर, ऐसा ऐसा बात है। तो कहले, 15 मिनट में तो दिख जाता, तुमको सांप नहीं काटा। नहीं, हम कहले, फिर भी हमके दवाई कर, हमके डर लागत, हम मरे के नखे बाबा, एखन एखन बहुत सारा एग्जाम छो, हमन के करुआ के है, हमके मरे के नखे। तब कहलक, ठीक है, सुई तैयार हो रहा है। और हमर ले सुई तैयार होला कै गो? 10 गो। 10 गो सुई तैयार करना है एंटीबायोटिक कर। तो हम सुई के देखली, हमारे साथे एगो भैया रहे, उनके हम कहली, सांप कर चावल से मरबो कि नहीं मरबो, सुई देवल से पक्का मर जाबो रे बाबा, 10 गो सुई हो। तो कहले, रे चुपचाप रहते, इहे जगह एक डंटा मारबो, चुपचाप सुई ले। ओकर एंटीबायोटिक कर सुई रे, सुई देलक। ओकर बाद डॉक्टर कहलक कि तोके एखन पसीना छूटी थोड़ा देरी, और सही में पसीना छूटलक। एक दिन पूरा पसीना छूटे शरीर से, एंटीबायोटिक कर सुई पड़ रहे। वही कहनी टाइप कर लागत है। का कहते बिंदुलिया रानी के तो 12 पार कर नींद दे रख ले, तले का के सुनी हने। राजा एहे नियर कहते कहते ठेहुना से जांग, पहले अंगरी में चाइब रे, अंगरी से सुपली, सुपली से ऊपरे धीरे धीरे चढ़ाते, ठेवना से जांग, जांग से डाड़ा, डाड़ा मतलब कमर, और डाड़ा से कहा पेट, और पेट से कहा छाती, और छाती से कहा घेचा, और घेचा से माथा तक ले गए। लेकिन का के बिंदुलिया उठी? बिंदुलिया तो 12 पहर ले सुत जाए। वो आखिरी में कहले, अंगरी के लहरिया के बिंदुलिया, का कहता? अंगरी के लहरिया के बिंदुलिया उठ गए कहता है। माथवा चढ़ल जाए रे, माथा में चढ़त है, अंगरी में जरी रे बूटी, अंगना में जरी रे बूटी, पीसियो पिला रे, कुछो के पीस तो पिला रे, भांग पीस, कुछो पीस पिया, घोरियो पिला, कुछो के घोर के तो पिला, गोबर के पिया, लेकिन पिया जिया कहते हैं। बिंदुलिया कर नींद कुछ चढ़ल पर टूटलक। का होलक? बिंदुलिया कर नींद कुछ चढ़ल पर टूटलक। झटपट सब काम कर ले और राजा के उठाए गेले। जैसे टूटलक, वो उठलक और उठलक और राजा के गेलक का सब काम करले और उठाए। राजा तो सांप कर बीच से माइत के मर गेले। राजा जे है के चस मर गेले, राजा खत्म। तले का के उठबे? उठबे नहीं उठबे। मरल देख के मुरुख कांदे लागले और मरल देख के रानी का होला? कांदे लागल। कांते कांते रानी के फिर नींद आ गेलक। कांते कांते रानी के फिर का हो गेलक? नींद आ गेलक। सपना देखे लागल कि बुढ़िया गो सांप के भेज के कटुआ है। उ सपना देखलक कि बुढ़िया का करे, सांप के भेजवा के राजा के कटुआ है। बिंदुलिया रानी बेस नियर जान गेले। बिंदुलिया रानी जे रहे, बेस नियर जान गेलक बुढ़िया कर सब करनी आहे। तो बुढ़िया के बुलवा आए, कहले कि हे बुढ़िया के सब करता धरता ये है। बुढ़िया के बोलवा ले। बुढ़िया रानी ठीना आलक और कहे के लागलक, का तेहे मोके बोलाही? रा बुढ़िया आलक और अनजान बन के कहत है रानी के कि काले मोके बोलाहिस गे? रानी कहले, तो डाइन हकीस। तो का है किस? डाइन है किस। तो का है किस? डाइन है किस। तो का है किस? डाइन है किस। और तोहे मोर दुल्हा के सांप से कटवाइस, तोहे मोर दुल्हा के ढोर से कटवाइस, धमना से कटवाइस। कहते, अगर तो अपन भला चाहतीस, अगर तो चाहतीस तो के भला ना हो, भला हो तोर, तो मोर दुल्हा के जिया दे। तो का कर? मोर दुल्हा के का कर? जिया, नहीं तो तोके मोय जीते गढ़ारा भरुआ दे। बोले तो तोके जीते गढ़ा भरुआ दे, मतलब का होत रहे? गढ़ा में घुसा के माटी तोप दे होत रहे। रे लोक साहित्य पढ़ हो तो के अच्छा ज्यादा मालूम होगी बहुत। सब जानी के का करत रहे राजा? ऐसने करत रहे, गाढ़ा देवा देवत रहे, कुइया भी बनवात रहे डुबाए ले, यही ना नहीं? हाँ, बुढ़िया बिंदुलिया कर बात सुन के डराय गेलक। बुढ़िया जे बिंदुलिया कर बात के सुनलो कर डराय गेलक। ई तो मोराय देवी सोचते। कहलक, मोके कोनो ना कोनो करू, मोके कोनो ना करू रानी, मैं राजा के ठीक करवाए देबू। हमके कुछ मत कर, हम रानी राजा के का करवाए देबो? ठीक करवाए देबो, बिख उतराए देबो कर। बुढ़िया गो मंत्र मार के सांप के बोलालक। बुढ़िया जे है तुरंत मंत्र मारलक, ओम क्रीम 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 करलक और आलक, आसन पटे दासन के लोना पते दोना। तुरते सांप मने घुरले, सांप के बोलालक और कहलक, असल कर मोर सांप हकीस तो जा। का कहते? असल कर मोर सांप हरे किस तो जा, तो राजा कर सब बिक के खींच लेबे, खींच देबे और जड़ी बूटी के उठा के ले लागे। अगर तो ओके जा, अगर हमर सांप है किस तो जा और राजा कर शरीर में जितना बिख है, बिख मतलब विष, ओके जा खींच लेबे। विष कैसे लिखा है बाबू? वह में अर्सिकर we और पेटकट्टा स, विष होएला नहीं? नागपुरी में का कहल जाए? पेटकट्टा स और तालब स। पेटकट्टा मतलब मूर्धन स। मूर्धन स और तालब स कर प्रयोग नहीं होएला। उकर जगह में आधा तालब स, आधा तालब स कर भी प्रयोग नहीं होएला, बताल जाए ना। उकर जगह में का कर प्रयोग होएला? सूरज वाला स, मतलब धन स और के कर? ख कर। स और ख कर प्रयोग होएला, धन स कर और ख कर प्रयोग होएला। से ले 20 के का लिखलक? बिख। समझ में आलक हमर बात? हाँ, बिखे देबे और जड़ी बूटी के उठाए के लानबे। सांप को बुढ़िया कर बताल मुताबिक राजा कर घर चल गेलक। सांप एकदम फनफनाते गेलक है, करते करते पहुंचलक और राजा कर सब विष के खींच लेलक। और सब विष के का करलक? खींच लेलक। राजा कर विष उतरल से उ जी उठले। राजा कर विष उतरल से उ का हो गेले? जी उठले। लीला कर बेटा के भी सांप का के रहे? चाइब रहे, चाबे जा रहे, चाइब नहीं रहे, धमना रहे ने। के चाइब रहे? सुशीला के चाइब रहे ने। सांप कर कहानी पढ़ रही तो मनपूरन नहीं। राजा कर सब विष के खींच लेलक। राजा कर विष उतरल से उ जी उठले और कहे के लागले, "आज मैं ऊपर, आसमान नीचे।" कहते का ऐसा नहीं। राजा कर विष उतरल से उ जी उठले और कहे लागले, "आज तो मैं मुरुख सुइत हूं।" का कहते हैं? आज मैं मुरुख। मुरुख मतलब ज्यादा नहीं कहना, कैसन दिख रहा है लड़की में नहीं कहना, कैसी दिख रही हूं मैं, तो हम कहले मुरुख सुंदर, मुरुख सुंदर, वही वाला मुरुख है के। राजा कर विष उतरल से उ जी उठला और कहे लागला, "आज तो मैं मुरुख सुत गेलो।" बिंदुलिया रानी कहले, "जैसने राउर सुत रही, तैसने राउर दुश्मन सुते।" का कहले? जैसने राउरे सुत रही, जैसे राउरे सुत रही, तैसने राउर दुश्मन सुते। मतलब जैसे राउरे सुत रही ने, भगवान करे वैसे राउर दुश्मनो सुत जाए। राजा कहले, "तो का कहथिस गई?" कहते, "तो का कहथिस? मैं कोनो नहीं बुझत हो। तो का कहथिस? कुछ नहीं बुझथिस। अपने एगो सुत के उठी और मूड खराब।" तब कएगो सीरियल छूट गेलक, रात कर पार्टी छूट गेलक। बिंदुलिया रानी सब बात के बता दिले। बिंदुलिया रानी सब बात के बता दिले। का बताले? सबसे पहले राउर अंगुरी में चढ़लक, फिर सुपली में चढ़लक, फिर डाड़ा में चढ़लक, फिर कपार में। हाँ, ई बात के जान के राजा के हो खीस चढ़ गेलक। ई बात के जब सुनलक तो राजा के बहुत खीस आलक, गुस्सा। खीस मतलब गुस्सा चढ़ गेलक। खीज सबसे नागपुरी में खीस बने, खीज, खीज हुए ना खीज, वो सबसे खीस बने चढ़ गेलक और बुढ़िया के बुलवा ले। और बुढ़िया के का कहले? "अरे बुढ़िया बुला।" बुढ़िया के बुलाल जाए और बुढ़िया आलक। बुढ़िया थर थर कांपते राजा ठीन आलक। बुढ़िया थर थराते आवत एकदम। राजा कहले, "देख, आज से अगर तो केकू डाइन विद्या लगा के कोनो करले हार, तो तोके खाल खिंचवा देबो। अगर तो कुछ कर ले, डाइन विद्या लगा ले, का विद्या, का विद्या, डाइन विद्या लगा ले, तो समझ जा तोर खाल के, खाल मतलब का चमड़ा, चमड़ा के खिंचवा देबो।" बुढ़िया कबूल करलक कि आज से, कबूल करलक मतलब शपथ लेलक कि आज से, आज दिन से मोय केको कोनो नहीं करबो, आज दिन से हम केको कोनो नहीं करब। बिंदुलिया रानी और राजा अब बेस से कमाए खाए लागले। अब बिंदुलिया रानी और राजा दोनों बेस से कमाए खाए लागले। बुढ़िया के ऐसा डर निभा भिनलक कि आपन जिंदगी भर के को पांगे के नासे कर काम नहीं करलक। बुढ़िया के ऐसा डर भिनलक, डर समा जाना, भिनलक मतलब समा जाना, ऐसा डर समाला कि केकू उ डाइन विद्या केकू के ना भांगत है, ना पासत है, ना नासत है, ना कुछ करत है। उ राजा का राज में सब सुख से जिए खाए लागले और राजा कर जे राज रहे, ओकर में सब कोई जिए खाए आराम से लागले। एहे से ई वीडियो एहे जगह समाप्त होलक। धन्यवाद।